हाय फ्रेंड्स, कैसे हो? तो बच्चे क्या कर रहे हैं? क्या है बेटा, क्या है? छठी क्लास वाली। ओहो, छठी क्लास वाली। पासबुक। एड़ी क्यों हुई है? मोज कमा है। हैं? ओहो, खराब हुई रही है। चाकणी आती ना, मैं खराब हुई है, देख। क्या कर रहे हो, क्या कर रहे हो? हैं? ये देखो, हमारी सासू जी बकरियां चरा रही हैं। सासू जी उपराठे उपराठे फिर रहे हैं, मैं पीछे पीछे, क्योंकि वो घूंघटा निकालेंगे, फिर हम सामने कैमरा करेंगे। देखो, मैंने घूंघटा कढ़ा दिया कैसे। या देखो, या देखो, थाने हरम आवे थोड़ी बहुत? ए, देखो, हमारे सासू जी घूंघट निकाल कर बैठे हैं, बकरियां चरा रहे हैं। क्या कर रहे हो आप सासू जी? बकरियां चरा रहे हो? हाँ भाई, बकरियां चरा। अच्छा, हिंदी से बात कीजिए ना हमसे, हमसे हिंदी से बात कीजिए। हाँ। हम आजकल हिंदी बोलते हैं। भाई, हिंदी तो मने आवे कोनी। नहीं, आप हिंदी बोलो। एरा, एरा, थाना का? एरा, एरा। आपकी बकरियां दूध करती है क्या? दूध देती है? देती तो समझो कोनी, दूध करेगा। अच्छा, कौन सी बकरी ज्यादा दूध देती है? क्या ध्यान तो थाना हो है ही जन? थोरे राखणी है। नहीं, मुझको रखनी नहीं है। सारी जगह, सारी जगह थोरे। मुझको रखनी नहीं है, मुझको ऐसे ही पूछ रहे हैं। आप बुलाना करते हो बकरियों का? अच्छा, कितना माखन आता है? माखन तोलियो है कोनी, मापियो है कोनी, कतरो है। अच्छा, अच्छा, तो आप बाजार का घी खाते हो का बकरियों का घी? बाजारों में लावां न को करो। अच्छा, थे बकरी रो घी खाओ या? बकरी रो खावां, गाय रो लाई को खावां, बाजारों को लावां। या, हमें थे बकरियां ने चारा हो कियो? चारो कहनो है? चारो है इसबरो, खेजड़ो री हाँक। अच्छा, इसब चारो के समझाया, इत मिले कोनी? अरे, घणा ही वेरा मिले क्यों को? या है की? हाँ, अन हाँक कुण ल्यावे, थे ल्याओ का? हाँ, मैं कोई बुलाया ना। याला री लाई थी, हमें कोई बुलावे। या, तो बढ़िया है। वो जो छोरो जो साइकिल चलावे। पापा ने हेलो करे न छोरा? पापा ने हेलो कर। अरे, वो ब्याह है न टिकली। मार टिकली ब्याह है हमें या? हाँ, हमें टिकली ब्याह है। अच्छा, तो धीणो घणो यो है? धीणो तो होनो सात हो गई, चार पांच वेळा। हाँ, चाह होशी री। चारिया थे दो ही मेरी आपे ले जा। हाँ, यो तो मन आई थी। चार है मारे आपे हाहू जी, मैं सिर्फ दो ही ले जा। दूध है, चाह करना। हमें हूँ गाता हूँ, पसी हूँ सारो बात तो हागी रहा। आओ तो थे मन दूध गात्या रो, थे आहो तो हूँ चाह भी पाई, और नी आहो तो गलती थोरी। थोर मोबाइल के थम दियो जो केड़ो है? ना, ना, मोबाइल बताओ, बताओ। तो ये हमारे सासू जी के बंगला हो रहा है तैयार। ये इस जगह कच्चा था, क्या बोलते हैं, कोटड़ी, कोटड़ी कच्ची हती और हमें पक्की कोटड़ी बनाई है। और मैं अजी जोई कोनी, मन जोणी है पूरी। और ये हमारे देवर जी है। अब हमारे देवर जी की शादी है, इसलिए देवर जी तैयारी चले, जो तैयारी चले है। तो जल्दी शादी है, जितना भी देवर जी रे फ्रेंड हो, आप जरूर जरूर पधारिया। तारीख डिसाइड हो है, उदन वो थाने बता दई कि कितनी तारीख शादी है। और शादी बड़ी धूमधाम से हो है हमारे देवर जी की शादी। ओए, कदी है शादी? शादी है, आ पुगी ठेठ है, रोल हुई रह्यो तू। जदी थी राजी राजी हो, है? जदी राजी हो, दबा दब काम री चले, देखो। हाँ, हाँ, हाँ। छोरा। थारे में इतनी जन छुट्टी खींपड़ा बांटना पड़ेगा उनको, हाँ? कोटड़ी बना ले। लुगाड़ की आ होरी बहन लाउन। हाँ, लुगाड़ की आ है होरी बहन। है? चले गए वहाँ, यहाँ गा आ गई है। मुझे रुखाली छोड़कर गए थे, अब मुझे गाली देंगे। हाँ। ना, ना, वो रुखाली करा घोनियारी। एक ने को चरण दिया मैं। क्योंकि हमारे हाहू जी है ना, काम है एकदम, क्या बोलते हैं, अच्छे तरीके से करते हैं। खाना बकरी और सेवा करे जोरदार। और एक मनो एक जने गुड्डे उबणो पड़े। हूँ तो मैं आई थी, जदे हमें कपूर मैं माथे हाथ के तू बाहर उबी थी ते निंगे क्यों को राखे? जदे हमें निंगे राखो आई मैं मारे। आज ठंडो मौसम देखो गाँव। छोरा तुम्हारे टक्कर में ठोकी। रूप सिंह, आज हम आपका इंटरव्यू लेते हैं। बोलिए। आपकी शादी नजदीक आ रही है, आपको कैसा महसूस हो रहा है? बहुत ही बुरा महसूस हो रहा है। क्यों? क्योंकि शादी एकदम आ गई इसलिए। अच्छा, इसलिए। हाँ। एकदम आ गई इसलिए। हाँ। तो एकदम, अब एकदम कितना एकदम होगा? अब 18-19 साल के तो हो गए हो। परंतु थोड़ा वक्त देते तो अच्छा होता। 18 हुआ, 20 हुआ। मैं थारे 30 में बाहर टली। ये तो होप है। हाँ, तो नहीं। अच्छा। 30-35 में बाहर हुआ। सही है, वो तो दिखे बढ़िया। थे म्हारे बियां में आया था, ये जिता था, ये फाइड जिता। याद है? होली याद है थाने? हमको नहीं पहला है। थाने होली याद है, होली? ना। आ बोतल भरी ले आया म्हारे कलर छड़कण आणु। हाँ, मैं याद है। मैं छड़के माथे काकी के, माले माथे क्यों छड़क्यो कलर, हूँ भाभी नो कही। वो आगे उन बीजा तो हो कोनी। बीजो आगे। हमें भाई मोटा हो थे, चेंज मत हो। आगे ओ, आगे। छोरो जो तो। स्टैंड करे, स्टैंड, स्टैंड। ए, ए, ओए डुगरियो। काके भतीजे री मस्ती चले है और काको बड़ो खुश है और भतीजो भी पूरी तैयारी में है, क्योंकि काके रे बियां है। है तैयारी। हाँ, हूँ एक परणीजी आई हूँ, पछे म्हारे बियां म्हारे देवर रो हूँ देखी, क्योंकि म्हारे घर में पछे बियां हुओ कोनी। हूँ म्हारो बियां हुओ, हूँ पछे म्हारे घर में बियां केरो हुओ। हमें होई रही है स्वरूप सिंह रो। तेरा हम डीजे, हर बिंग, हर बिंग, थे डीजे में डांस करो थार बियां। मैं भी करो ना। या, मैं भी। ओ हो। एकला थोड़ी करी जे। मैं गया। मैं भी। देखो, मैं भी। आजकल तो छोकरा तो बस how मैं भी करियो। तो थोर बे थी, मेहंदी रात आले दिन थोर की थी बींदणी हो है। पाछा आया करो। अच्छा, पाछा आया करो। ओ, बढ़िया, बढ़िया। How थे भी करया डांस नो, हूँ थारे वीडियो बनाई। वीडियो बनाई, ताने, ताने बनाई, बनाई। ठीक है? और एल्बम शूट हो है, उन पहला तो म्हारा वीडियो जा है कोई पूरी दुनिया को। मत। मजाक चले रही है, हमें टाइम हुआ है। घड़ी तो आई कोन मागड़ी। फोन ले तैयार हो, भाभी फटदड़ घूंघटो काढे। भाभी में जिठो कराऊं। मम्मी जी घूंघटो काढो, वीडियो चालू है। हाँ। थाने ध्यान है, थारे इत गाय चरी गई। ए, मां बेवारी मां दिकरे बेइज्जती करो, माथे पड़ा न दुकले। जान दे तुम। थे मां दिकरो बेचड़ो ही कोन, ठीक है ना? हाँ। दुकले हुए न पाकी। हूँ उपड़ा हो। पार दे सारे। आय भाई, ओ रे, म्हारी गोंदी ठोकी जो तो। हाँ? ये सारे। आय मौजी, ए गोंदी दा ठोकी हो था। भाई, सारो हदाई करो, कटो ला। देखो, देखो, म्हारे हाहू जी जो हमें कड़क पण हमें निकलियो था, देखियो। निकलियो भाई। हाँ, तो बोलो, चारे कितना लागे, हूँ थाने लाई दे। सारो वो पोर 20 मण दूध है, खातर उड़ो पड़ियो भीने, नाड़ियो भरीजियो। तो थाने चारणी थी म्हारी गोंदी ना। सानी की ओला पाए ढुगली कीधी जो ओटे थे नाड़ो भरीजियो। वो है खराब उड़ो पड़ियो। अच्छा। कालो भींग। हमें बोलो, चार को तो लाई देणो। हाँ, सारो मैं लाई देणो को। क्या? पर साली दोनों माथे उभी है। तो म्हारी गोंदी चारो नी, हूँ थाने चारो लाई दिया। ना, सारी जो कोन। की कहे? पाछा बोलो तो, पाछा बोलो, पाछा बोलो तो। हाली राखड़ा है जको तारा। अच्छा, हाली, हाली, म्हारी भाभी तो म्हारे हेंगोर बरोबर है। तो भाभी की थोरे हाली है? भाभी म्हारे बंटाईड़ी, थोरे के था? बंटाईड़ी, हाँ? तो आओ देखा हूँ। पार पर मैं तो सोचू गंगा जी ले जाऊं थे, आऊ बंटाईड़ो तो मैं आऊ खर्चो। जीत बैठी किस गंगा जी ले जाऊं? जी तो नहीं ले जाऊं, मरे बस ले जाने मतलब कहीं को। ए वीडियो आयो रे। हूँ या गंगा जी जीता ले जाऊं, ठीक है का पछे? सारी मारी गोन फ्री में ना। ओ जो गा म्हारा बदला ले। ए, ले जाओ। की कह्यो? करो बाहर गाड़ी स्टार्ट करो, हालो ले आओ। हाँ, ते गंगा जी की कह्यो, गंगा जी हार ले जाओ। गंगा जी हालियो? हाँ भाई। हणा को हालो? हणा थे की हालो, थे मने ले जाओ गंगा जी। थे की हाल जो थे मने ले जाओ डाको। थे तो हट्टा कट्टा जवान बैठा हो है। हाँ। तो गंगा जी जिके दिन, हाँ, गंगा जी जिके दिन नी भाई हग्या नु दिन ले जा। गाड़ी में। ना, ना, अभी ट्रेन में हाल, हाँ, गाड़ी हाड़ी में को हाल। गाड़ी में जी दोरो है, मतलब को। ट्रेन में हाल, होला होला। हरु पिंग ना परणाऊं, बीनणी आवे, पछे हाला। वा जो, मार जो। हरु पिंग जो। जो, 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 जो। छोकरे बिया वार पर ने छोकरो तो या साइकिल में चढ़े जो। साइकिल माथे बिया कर हो, नए अंदाज का। ठीक है भाई, तो हाँ, नए अंदाज में करने में तो कुछ अलग होना चाहिए। अलग है, साइकिल माथे अलग ही है। हाँ, ए साइकिल ले जाए जोन में थोरे थे फेमस हो जाओ ऑल इंडिया। साइकिल जा है अपने जोन में, घणी जो गाड़ी ले जाओ, डीजल बाल। तो ठीक है, हाऊ जी बारे टनटनावड़ा ऊभा है। आजकल थे ज्यादा हरंगारियोड़ा लागो मने है। उनाळो आयो है ना, दिखता हर करो। हियाळे रे तो नन करता कोनी। हाँ, मैं तो टणाटण, ओ हो हो, मैं वही को होवे हनन। उ तो हनन करे मारे हाहू जी। गाबा बा बदलावन, हम हियाळा ही लागे वो। सही है, सही है। दोई जने पोकरा हनन, उनाळा तपे जणा आपी गाबा नाका हनन पोकरा। तो हमें थे तो गोना कितनी देर चार हो? गोना कतरा की हमें सरे है बाड़ा जदी लकड़ी ले उभी हो, गोना दड़ीजे घणा। हाँ। लकड़ी ले उभी। आओ बहनान बीजी करो जी, मनो हेलो करे, मैं आहारा ताहली ले। ताहली ले आहारा, नहीं तो थे मने पुगाया रे। ठीक है? बहनान हेलो कर पुगाया रे मने। ताले मारे घरे घणे है ना, आई खाई बजा। खाए को जाऊं। थे पुगाया जो को मैं मारे आप ही खा हा। काना बाला? हाँ। थे कितने में पढ़ोड़ा हो भाभी? हैं? 16वीं तक। स्कूल ही को देखी? ना, ना, कई पढ़ोड़ा होती, पैसो रो हिसाब तो हागड़ो कड़क लगाओ। हिसाब अनपढ़ी घणे करे। ना, ना, अनपढ़ हम कदी हो तो। घणे ही। या, कहना रुपयो ना तो बत्तो दे, ना कम ले। पर कोई नहीं, ठीक है भाईड़ा, वीडियो केड़ो लागो, अच्छो लागो, लाइक, कमेंट, शेयर करया। Thank you, बहुत बहुत धन्यवाद। Thank you.